नमस्कार संगवारी हो, मोर नाम डिम्पल पटेल हे अउ मैं ग्राम छुछूभाठा, ब्लॉक डभरा के निवासी हों। आज हमन बात करत हन ओ वीर किस्सा के, जोन हर पूरा विश्व में गूंजत हवय, ऑपरेशन सिंदूर। ऑपरेशन सिंदूर के जरिए एक बार फिर भारत हर आतंकवाद के विरुद्ध अपन अडिग अउ निर्णायक रुख सिद्ध कर चुके हे। ऑपरेशन सिंदूर केवल सैन्य कार्यवाही नइ हे, बल्कि भारत के अस्मिता, मान सम्मान अउ साहस के प्रतीक बन के उभरे हे, जोन में हमर वीर सशस्त्र सेना बल मन सीमा पार जाके पाकिस्तान में घुस के आतंकी अड्डा मन में प्रहार करके स्पष्ट संकेत दिसे कि भारत अब चुप नइ बइठे अउ हर आतंकी गतिविधि के मुंहतोड़ जवाब दिही। ये सिर्फ सैन्य मिशन नहीं, भारत के वीर नारी मन के सिंदूर के रक्षा के प्रण रिहिस, जेकर प्रति देश के सीमा में डट के खड़े हे। अउ गर्व के बात ये आय कि ऑपरेशन सिंदूर के अगुवाई करे हे भारत के जुझारू बहिनी मन, जउन मन आज के समय म फकत घर के चौखट नइ, बल्कि देश के सरहद म पराक्रम के गाथा लिखत हे। हमर देश के रक्षा अउ ऑपरेशन सिंदूर म अपन अदम्य साहस के परिचय देने वाला हर जवान अउ महिला शक्ति ला सत सत प्रणाम हे। जय हिंद, जय भारत, जय जवान।